कैसे करे हे मौसम संगवारी हो, देख पात हो, देखो। एती माँ घर ला शेड बना दे हे संगवारी हो, फिर से ऐसे लंबा वाला बनाए रहिन, तब ऐसे वाला बनाए हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर नवा ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, कैसे हो आप मन, कमेंट करके बताहा जरूर। त संगवारी हो, हमर अंग तो झड़ी करत हे, पानी गिरत हे, 4 दिन हो गए हे संगवारी हो, झड़ी करत हे बे। कपड़ा लत्ता कुछ सुखात नहीं है, अच्छा भी नहीं लागत है। तो संगवारी हो, सब खाना वाना खा के गए हैं, तो मैं भी जात हूँ डहर माँ घर। पूरा संगवारी हो, पूरा जलथा ले एला बनाबो कहत रहन संगवारी, एकदम बारिश से लग गए, एला नहीं बना पाएन हमन। ईंटा रेती रखाए हवे, एती करा पानी भरे हे, ओकरा पानी भरे हे। अभी थोड़ा से कम होए हे, फिर भी थोड़ा थोड़ा गिरत हे, दिखत नहीं कैमरा में बाकी। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो आप मन। ओती डहर जाबो, चलो। मैं छाता ल पकड़ लेथों भाई, ये भी छाता ल पकड़ लेथों, पानी तो गिरत नहीं है। तो रास्ता बर बहुत ज़्यादा परेशानी जाही संगवारी हो। देखो, ये डहर ले ना वैसे करके ऐसे मुड़ के जाबो दीवाल के साइड में। ये में तो ये मन ला सब ला हटाइन भी नहीं है। ये बरसाती में भी हमन पैरा फुटू करबो कहत हे संगवारी हो। ये दे तो माटी नहीं होही ना, चिखला नहीं होही करके ना संगवारी हो, मैं बालू ला दे हवे, ये दे धर्रा बालू ला। तो ऐसे जाबो संगवारी हो, ओ डहर से निकलबो, हमर रास्ता ओमे रही। ओमे में फिलहाल अभी कपड़ा सुखाए हन, कपड़ा सुखाए के भी जगह नहीं संगवारी हो, एमे सुखा दे हन। अब बरसात के टाइम में कपड़ा सुखाते नहीं है संगवारी हो। बदबू आए ल धरथे। तो चलो जाबो। ये देखो, सब उधर भी पुराना वाला फुटू सेट है, अब नया से फिर से बनात है। वो देखो संगवारी, कैसे फुटू निकले हैं, सादा सादा, छोटे छोटे। और पहली तूफान आई संगवारी हो ना, ते ढुलंग गे में हमन माता मानत रहे संगवारी हो, ढुलंग गे रूख ह। ये दे संगवारी हो, दादू ओकर नानी घर में आए। अब हमर घर के जस्ट गली में नरवा देखात हूँ संगवारी हो, जब्बड़ का नरवा। ये देखो नरवा, ये दे छत के पानी है संगवारी हो, ड्राम पूरा भरे हवे। ये देखो नरवा, जब्बड़ जान नरवा है, बड़े बड़े मछली निकलथे संगवारी हो। ये देखो ना। डुबक के नहाही का एमे संगवारी हो। देखो, ये पानी के कारण ये घर में सीट पेलथे संगवारी हो। घर में हमन जब रहेन तो बहुत ज्यादा परेशानी जात रहिस हमला। तो नजारा देखो संगवारी हो, ऐसे तो दिखत हे डोली के जम्मो पानी भरा हे। ओ देखो, कैसे डोली में पानी भरा हे। हाँ, ममा घर हे संगवारी हो। ये देखो, ये दे जगह में कैसे पानी भरे, चलो दिखात हूँ। अभी थोड़ा सा पानी छोड़े हे ना, तो अच्छा लागत हे। तो चलो वीडियो बना लेथों कहत हूँ संगवारी हो। लाइन तो बिल्कुल भी नहीं देत हे, और ओकर कारण ना वीडियो नहीं बन पात हे, ना रील बना पात हूँ, ना ब्लॉग बना पात हूँ। एडिट करे में मतलब ज्यादा दिक्कत जात हवे। ये देखो संगवारी हो, माँ घर के हाल वाला घर है, इतनी साइड ढंग के। आए तो पानी कैसे भरे, वहाँ करा के जात ले। हाँ, हाँ। ये संगवारी हो, पूरा भरे हवे। ये पानी हरी बोहा के ओकरा नरवा कस बोहात हे ओकरा के। ए मन स्कूल नहीं गए हैं संगवारी हो, स्कूल नहीं गए हैं, घर में मस्ती करत हे। हम पानी गिरत हे तो ओकर पापा ले भी नहीं पात हे, ओकर पापा के पास तो रेनकोट हे, दादू मन करा नहीं। आज लाने बर कहे हूँ कि रेनकोट ले आनी हे, लइका मन बर के दिन ले स्कूल नहीं जाही संगवारी हो। और गाड़ी में नहीं करे के संगवारी हो, गाड़ी में करबे ना तो ये रास्ता के ड्राइवर ह बहुत किचकिच करथे, नहीं आए संगवारी हो, ओकरा रोड हवे तो ओकरा गाड़ी ल खड़े कर देथे, वहाँ पहुँचाना कथे तो का मतलब दी संगवारी हो, जब पैसा देबो और पैसा देबो संगवारी हो, आधा रास्ता ल छोड़े ल जाबो गाड़ी में तो पूरा ही जाथे ओकर कारण। तो लइका मन आज स्कूल नहीं गए हैं, 3 दिन हो गए नहीं गए हैं। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस? वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो। और आज ब्लॉग बनाबो संगवारी हो, रंधई खवई चलत हे बस, और यही चलत हे। लाइन नहीं है तो बहुत दिक्कत जात हे वीडियो बनाए में, चार्जिंग करे में। तो ठीक है, मिलथन नेक्स्ट व्लॉग में।